नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी पावर स्टार पवन सिंह जी के फिल्म बॉस के बारे में, जो कि ये दिवाली यानी कि 5 तारीख के बनारस के आनंद मंदिर सिनेमा घर में रिलीज भई रहे। और जौन फिल्म बा उ 3 दिन में इतना शानदार कलेक्शन कैले बा जोना के पूरा ऑफिशियल रिपोर्ट आ चुकल बा। जी हाँ, और ई रिपोर्ट और केहू ना आनंद मंदिर सिनेमा हॉल वाला शेयर कैले बा। आप लोग सामने एगो स्क्रीनशॉट देख सकतानी जोना में आनंद मंदिर सिनेमा हॉल लिखले बा कि इस दिवाली पर रिलीज हुई फिल्म बॉस ने 3 दिन में 1,05,384 रुपये 26 पैसे की कमाई की है। यह कलेक्शन पिछले साल 2020 और 21 में रोमियो राजा के बाद दूसरे नंबर पर है। परंतु रोमियो राजा जो फिल्म है वो कोविड के पहले की है, यानी कि कोरोना से पहले की। बॉस ने कोविड के बाद भी अब तक का सबसे सर्वश्रेष्ठ प्रदर्शन किया है। और फिल्म की खासियत यह भी है कि फिल्म देखने के लिए दर्शकों का तांता जो है वो बालकनी में ज़्यादा था, जिसमें महिलाएं की संख्या तादाद भी अच्छी खासी थी। कहना गलत नहीं होगा कि बॉस ने दर्शकों को वापस सिनेमा हॉल में खींच लिया है। तो यह रिपोर्ट रहे कि बॉस फिल्म 3 दिन में सिर्फ एगो सिनेमा हॉल में जोन कमाई कैले बा उ बा 1,05,000, जो कि आनंद मंदिर सिनेमा हॉल के ऑफिशियल रिपोर्ट बा। और फिल्म छठ पूजा के शुभ अवसर पर बिहार झारखंड में भी रिलीज होके जा रहल बा। एकरा साथे खेसारी जी के फिल्म आशिकी और प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म विवाह 2 भी रिलीज होके जा रहल बा। तो देखल जाई तीनों फिल्म में कौन फिल्म बिहार में बाजी मारा था। काहे से कि जौन भोजपुरी फिल्म के सबसे ज़्यादा कलेक्शन वाला अड्डा बा उ बिहार ही बा। तो आप लोग बताएं कि आप लोगन के का आसार बा, और आप लोगन के अगर ये खबर पसंद आयल बा, जेन्युइन लागल बा, तो लाइक कर दी, शेयर कर दी, चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दी। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।